पाकिस्तान यौम वफात कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना का प्रोग्राम आज मुनक्किद किया जा रहा है। पहले खानी का भी एहतमाम किया गया। जितने ओहदेदारान व मेंबरान या तशरीफ रखते हैं सबको अस्सलाम वालेकुम। तकरीब का बाकायदा आगाज़ तिलावत कुरान पाक से किया जा रहा है। तिलावत कलाम पाक के लिए मैं दावत दूंगा एडवोकेट अशफाक साहब से आए करें। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। सदक़ल्लाहुल अज़ीम। आज की तकरीब के हवाले से सबको आगाह कर दिया है। यौम दिफाए पाकिस्तान और कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना की वफात के हवाले से इस पर इज़हार ख्याल करने के लिए सबसे पहले मैं दावत दूंगा एडवोकेट अशफाक साहब को, आए अपना इज़हार ख्याल करें। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। तमाम आयल दोस्तों को मेरी तरफ से अस्सलाम वालेकुम। खुसूसन हमारे प्रेस क्लब के चेयरमैन वबानी असद सईद खान साहब और मिसेस असद सईद खान साहब और तमाम दोस्त आयलों को मेरी तरफ से अस्सलाम वालेकुम। और आज हम जो इकट्ठे हुए हैं 7 सितंबर के हवाले से इकट्ठे हुए हैं और 11 सितंबर कायदे-ए-आज़म मोहम्मद अली जिन्ना की वफ़ात के हवाले से। और देखा जाए कि कायदे-ए-आज़म मोहम्मद अली जिन्ना की कुर्बानियों की वजह से आज हम इस मुल्क में हैं और उसकी लाजवाब जो उनकी मेहनत थी, जदोजहद थी, उसकी वजह से आज हमें यह पाकिस्तान आज़ाद मिला और पाकिस्तान में हम अल्हम्दुलिल्लाह पुरअमन रह रहे हैं और जो सुख की सांस ले रहे हैं उनकी बदौलत दे रहे हैं। और 6 सितंबर 1965 हमें वो दिन याद दिला रहा है जिस दिन बुज़दालाना हमला इंडिया ने किया था कि हम इंशाअल्लाह, उन्होंने ये तकब्बुर के हवाले से उन्होंने कहा था कि 6 सितंबर इंशाअल्लाह सुबह का दिन जो है हम लाहौर को फतह करके वहाँ नाश्ता करेंगे। ऐसा हरगिज़ नहीं हुआ। पाकिस्तान की अफवाज ने बिल्कुल बहादुरी का मुजाहिरा किया और उसके साथ जो अवाम थी पाकिस्तानी, उन्होंने जो है शाना बशाना खड़े रहे और हमें फ़ख्र है पाकिस्तान फ़ौज पे और अवाम पे। इंशाअल्लाह हम सब साथ हैं। पाकिस्तान जिंदाबाद, पाक फ़ौज जिंदाबाद। और उसके एक शेर है यौम दिफा के हवाले से, वो मैं सुनाना चाहूँगा। मैं झुका नहीं, मैं भिका नहीं, कहीं छुप छुपा के खड़ा नहीं, जो डटे हुए हैं महाज पर मुझे इन सफ़ों में तलाश करना। वो आखिर दवाना एडवोकेट अशफाक भाई जो अपने ख्यालात का इज़हार यौम दिफाए पाकिस्तान के हवाले से कर रहे थे और इसमें कोई शक नहीं है कि यौम दिफाए पाकिस्तान 6 सितंबर 1965 को जो पाक फौज का जज्बा था, जो अवाम का जज्बा था, जो कॉपरेट था एक दूसरे के साथ, तो एक मुट्ठी पर फौज ने भी हमारी इंडिया की एक बड़ी फौज से बड़ी ताकत से डट के मुकाबला किया था और अपना मुल्क का दिफा किया था। और अल्हम्दुलिल्लाह आज भी वही जज्बा रखती है कौम भी और हमारी पाक फौज भी। लेकिन चंद कुछ मखसूस अफराद का जो टोला है उनकी एक साजिश है कि फौज के खिलाफ अवाम को उकसाना या फौज को बुरा कहना, तो इंशाअल्लाह ताला वो मुंह की खाएंगे। अब मैं दावत खिताब देता हूँ रियाज अफरोज साहब को कि आए वो इज़हार ख्याल करें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आज हमारे बाबा कौम कायदे-ए-आज़म का शहादत का दिन है। हम उस पर बातें करें तो अच्छी भी होगी। खुशी इतनी गुर्बत थी तो बंदे कह रहे थे हमारा ही मुसलमान मुल्क है। उस मुसलमान मुल्क में यही थी तो एक मोहब्बत थी। आगे चलने के बाद जो चले तो वो गुर्बत भी आ गई। गुर्बत में कोई इधर कुछ बना ही नहीं था, क्योंकि जो अंग्रेज़ चले गए ना, जहाँ के काफ़ी लोग तोड़ के निकल गए। बातें न बोलते हैं, आपकी बड़ी मेहरबानी। 11 सितंबर कायदे आज़म की वफ़ात का दिन, वो कायद जिसने अपनी मेहनत, जद्दोजहद, सहानत और अपनी पूरी टीम के साथ मिलजुल के मेहनत करी, जद्दोजहद करी, तो आज हम आज़ाद मुल्क में रह रहे हैं। इसी तरीके से हम सबको अपने फ़िरके, अपनी कौमियत को बालाए ताक रखते हुए एक पाकिस्तानी बन के मेहनत कर
کرنی ہے, اسی جدوجہد کو آگے بڑھانا ہے. اس ٹائم جو حالات چل رہے کسی کے کوئی ایسا بندہ نہیں ہے جو نہ سمجھ سکتا ہو جس طرح کے حالات اس ٹائم پہ, افراتفری ہے, مہنگائی ہے, ہر طرح کے ہمارے حکمران سیاستدان, ان کی سوشل میڈیا ایک واحد ایسا جو پلیٹ فارم آ گیا جو کسی سے ڈھکا چھپا نہیں ہے. تو ہم لوگوں کو اس ٹائم پہ وہی موقع ہے سن 47 سے پہلے کا, جب ایک جذبہ ہوا کرتا تھا, ایک محنت تھی, ایک جدوجہد تھی, تو وہی دور کو دوبارہ لے کے آنا ہوگا. اسی طریقے سے ہمیں پاک فوج کے ساتھ مل کے اپنے ملک کی سلامتی کے لیے ان عناصر کو پہچاننا ہوگا جو ملک کے دشمن ہیں, جو ملک کو توڑنا چاہتے ہیں, جن کی خواہش ہے ان کی خواہش کو خاک میں ملانا ہوگا. اب میں دعوت خطاب دیتا ہوں صدر سٹی پریس کلب ظہیر الدین مکی بھائی سے کہ آئیں اور اظہار خیال کریں. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. خواتین و حضرات, آج کا دن جو ہے قائد اعظم کی وفات کا دن تھا, جس کے سٹی پریس کلب نے یہاں قرآن خوانی رکھی تھی, اور قرآن خوانی کا اہتمام اسد بھائی, چیئرمین اسد بھائی اور وائس چیئرمین پروین اسد نے اس کا انتظام کیا, اور ہمارے سارے کارکنوں نے اس کے اوپر بھرپور جو ہے اتفاق کرتے ہوئے ان کا ساتھ دیا. اور ہم امید کرتے ہیں اسی طرح سٹی پریس کلب کو لوگ جو ہے ہمارے کارکن سارے اس صحافی جتنے بھی ہیں ایسے ہمارے کلب کے جو ہے فنکشنوں میں بڑھ چڑھ کے حصہ لیتے رہیں گے. اور میری طرف سے ان سب کو شکریہ ادا کرتا ہوں کہ یہ سارے کارکن ہمارے لیے باعزت فخر ہیں کہ یہ ہماری اس جدوجہد میں, صحافیوں کی جدوجہد میں اور اسد بھائی کی اور اس پریس کلب کی جدوجہد میں بھرپور ساتھ دیتے ہیں. شکریہ, تھینک یو. صدر صاحب کو ان کی بات کو میں آگے بڑھاتا چلوں کہ سٹی پریس کلب وہ ادارہ ہے جہاں پہ سیکھنے کو ملتا ہے, ایک یونیورسٹی ہے, اور اسد سعید بھائی اور پروین اسد صاحبہ دن رات اس کوشش میں لگی رہتی ہیں کہ ہم کچھ ڈیلیور کر سکیں اس ملک کی قوم کو, اس ملک کے نوجوانوں کو کچھ سکھا سکیں, صحافت کے ذریعے ملک کی خدمت کر سکیں. اگر آج اسد بھائی اپنی علالت کی وجہ سے تھوڑا پیچھے بھی ہے, لیکن میں جانتا ہوں جو میرے سے بات ہوتی ہے کہ آج بھی وہ فکر مند رہتے ہیں. اور الحمدللہ جو یہ سازشیں یا یہ لوگ سمجھتے ہیں کہ سٹی پریس کلب بند ہو جائے گا یا ختم ہو جائے گا, وہ آج دیکھ لیں کہ باقاعدہ سے سٹی پریس کلب اپنے آب و تاب کے ساتھ چل رہا ہے اور انشاءاللہ تعالی چلتا رہے گا. اب نظام بھٹو بھائی ہمارے نائب صدر, میں ان سے اظہار خیال کرنے کی دعوت دیتا ہوں. آئیے. السلام علیکم. جیسا کہ آج بابا قوم قائد اعظم رحمۃ اللہ علیہ کا وفات کا دن ہے, اور 6 ستمبر کے حوالے سے جو ہے سٹی پریس کلب میں ایک پرور کا تقریب منعقد کی گئی, جس میں کافی ہمارے صحافی دوستوں نے جو ہے وہ شرکت کی ہے. اس کے لیے ہم سب دوستوں کے مشکور ہیں. دیکھیں, آزاد ملک ایک بڑی نعمت ہوتی ہے. آزادی کا ہم جتنا اللہ تعالیٰ کا شکر ادا کریں اتنا کم ہوتا ہے. آزادی کی قدر تو ان سے پوچھیں جو ملک آزاد نہیں ہے, جو لوگ آزاد نہیں ہیں, جو قومیں آزاد نہیں ہیں. غلامی کے دلدل میں پھنسی قومیں نہ اپنے مستقبل کے لیے سوچ سکتی ہیں, نہ ان میں کوئی شعور, نہ جذبہ, اور نہ ہی کوئی ان میں امیدیں نظر آتی ہیں. وہ ہر وقت مایوسی والی زندگی گزارتے ہیں. اور الحمدللہ آج ہم ایک آزاد وطن پاکستان میں آزاد فضاؤں میں ہم سانس لے رہے ہیں. یہ سب کاوشیں جو ہے وہ ہمارے بڑوں کی ہیں, جن کی جدوجہد کی بدولت آج ہمیں یہ آزاد پاکستان ملا. قائد اعظم رحمۃ اللہ علیہ نے بہت جدوجہد کی.
انگریزوں سے لڑے اور یہ آزاد وطن حاصل کیا، اور اس آزاد وطن میں آج ہم آزاد گھوم پھر رہے ہیں، ہر ہمارا جائز حق ہمیں ملتا ہے۔ ہمیں اس ملک کی قدر کرنی چاہیے۔ اس ملک پر اگر کوئی میلی نظر رکھے گا تو ہماری فوج، ہمارے رینجرز، ہمارے ہتھیار بند افواج ان کا ڈٹ کر مقابلہ کرتی ہے اور ہمارے دشمن کو منہ کی کھانی پڑتی ہے۔ الحمدللہ ہم دعا گو ہیں اللہ تعالیٰ سے کہ اس ملک کو اللہ تعالیٰ دن دگنی رات چگنی ترقی عطا فرمائے۔ جہاں تک اس پریس کلب کا سٹی پریس کلب جو ہے وہ آپ کو پتہ ہے کہ ہر تہوار ہر دن جو ہے وہ مناتی ہے، یہاں تقریب منعقد کی جاتی ہے، اور اس تقریب میں ہم کوشش کرتے ہیں کہ دوستوں کو اس دن کے حوالے سے، اس وقت کے حوالے سے آگاہ کریں کہ آج کا دن جو ہے وہ کس حوالے سے ہے اور کیوں منایا جاتا ہے۔ اسد سعید صاحب جو ہمارے سٹی پریس کلب کے چیئرمین ہیں، پانی ہیں، محترمہ اسد پروین صاحبہ وائس چیئرمین، ظہیر مکی صاحب ہمارے پریس کلب کے صدر ہیں، ایک تجربہ کار ٹیم ہے ہمارے پاس۔ یہ سٹی پریس کلب جہاں جس کو ہم ایک یونیورسٹی کہیں تو غلط نہیں ہوگا، یہاں سینکڑوں کی تعداد میں نئے دوست آئے جنہوں نے صحافت کا تجربہ لیا، صحافت کا شعبہ اختیار کیا، اور آج وہ اپنا ایک عزت بھری زندگی گزار رہے ہیں۔ یہ سب جو ہے ہمارے چیئرمین اسد بھائی کی بدولت ہے کہ وہ دوست جن کو صحافت کا علم نہیں ہوتا تھا، جو صحافت کے شعبے سے واقف نہیں ہوتے تھے، ان کو انہوں نے صحافت سکھائی، صحافت کیسے کی جاتی ہے، صحافت کا فرض کیسے نبھایا جاتا ہے، اور آج الحمدللہ میرے خیال میں کوئی 5-6 سال ہوئے سٹی پریس کلب کو، 5-6 سال میں تقریباً 200 سے 250 لوگ جو ہے یہاں سے تربیت حاصل کر کے آج وہ صحافت کے میدان میں اپنے فرائض انجام دے رہے ہیں اور عزت بھری زندگی گزار رہے ہیں۔ تو یہ سٹی پریس کلب ہے۔ میں سب دوستوں سے کہتا ہوں کہ یہ سٹی پریس کلب آپ کا ہے، آپ سب کا ہے، اس کو مضبوط کریں، آئیں یہاں سے آپ کو جو سیکھنا ہے وہ آپ سیکھیں اور اس کو ٹائم دیں، یہاں پہ اس پریس کلب کو وقت دیں، انشاءاللہ تعالیٰ آپ کا یہ وقت ضائع نہیں ہوگا۔ السلام علیکم۔ ہمارے درمیان 2 مہمان ابھی تشریف لائیں، امن کمیٹی سے ان کا تعلق ہے، سلیم بھائی، عمیر بھائی اور ان کے بھائی ساتھ ہیں، ان کو میں خوش آمدید کہتا ہوں۔ دراصل آج مجھے بہت یاد آ رہی ہے میرے اچھے دوست کی، شاہد غوری بھائی، یہ کمپیئرنگ کے فرائض وہی انجام دیتے تھے، تو میں تو بس اپنی دوست کی حیثیت سے اور اسد بھائی کا ایک شاگرد ہونے کی حیثیت سے میں کھڑا ہو گیا کہ وہ ان کی کمی پوری کر سکوں، لیکن کر نہیں سکتا۔ برائیوں کو نکال لیں، ان کو ان کا حق نہیں ملتا تھا، جن کی اسد بھائی کو ایک تڑپ تھی، اس تڑپ کے لیے انہوں نے ایک سٹی پریس کلب کا ایک ادارہ قائم کیا، جو صحافیوں کو جمع کیا، لیکن وہ آج سے سیکھے بہت، یونیورسٹیاں انہوں نے بنائی، لیکن سیکھنے کے بعد افسوس سے وہ اپنے اپنے چکروں میں لگ گئے، لیکن انہوں نے جس بندے کا خواب تھا اس کو خواب کو سمجھ نہ سکے، معذرت کے ساتھ۔ خیر بہرحال ٹائم کم ہے، آپ کا میں زبردستی ٹائم نہیں لوں گا۔ مہر بھائی سے دعوت دوں گا کہ وہ آئیں، اظہار خیال کریں یوم دفاع پاکستان اور قائد اعظم کی یوم وفات پہ۔ تمام میرے دوست بھائی اور ماشاءاللہ سے سٹی پریس کلب کے بانی اسد بھائی، پروین بھائی اور ہمارے مہمان جو بیٹھے ہوئے ہیں اسٹیج پہ، اور ریحان بھائی، ان سب کو میرا سلام، السلام علیکم۔
पाकिस्तान जिंदाबाद, पाक फौज जिंदाबाद। मैं हैसियत कौमी अमन कमेटी बराए बैरुल मज़ाहिब हमांगी सैयद अमीर शाह राशिदी कराची डिवीजन प्रेसिडेंट बात कर रहा हूँ आपसे। और माशाल्लाह जो हमारा इदारा काम कर रहा है वो बिल्कुल पाक फौज और आवाम में एज ब्रिज काम कर रहा है, आपस में मिलाने का काम कर रहा है। और पूरे पाकिस्तान में अमन कायम करने के लिए हम काम कर रहे हैं, ताकि मुल्क में अमन होगा तो हर चीज़ में अमन होगा। और माशाल्लाह से हमारी आवाज़ आमिर साहब ने सुन ली और उन्होंने भी ऑपरेशन का अपना आवाज़ दे दी है। हमें अमन चाहिए, ताकि अमन होगा तो हर कोई सुख से रहेगा। महंगाई में भी अमन चाहिए, हर चीज़ में अमन चाहिए हमें ना। और इंशाल्लाह अभी हमने यौम दिफा बहुत ज़्यादा ही जोश और से लाया है पूरे पाकिस्तान में। और माशाल्लाह रियान भाई ने भी हमारे साथ शामिल है। और हम अपने तमाम पाकिस्तान बनने से लेकर अब तक जितने भी हमारे शोधा हैं, चाहे वो आर्म फोर्सेस के शोधा हो या जिन जिन लोगों ने कुर्बानियाँ दी हैं, हम उन तमाम शोधा का तेरे दिल से शुक्रिया अदा करते हैं, जिनकी बदौलत आज हम पाकिस्तान में सुकून से रह रहे हैं। हम तमाम अपने शोधा को और तमाम अपने गाजियों को जोश खरोश से उनको नज़ारा पेश करते हैं इस प्लेटफॉर्म से। और माशाल्लाह से सिटी प्रेस क्लब हर पूरे कराची में जितने प्रेस क्लब जाते रहते हैं, उनमें एक अलग ही इसकी मिसाल है। माशाल्लाह यहाँ का जो डिसिप्लिन देखा है, यहाँ के जो मेंबर देखे हैं, उन सब में एक अलग ही चेहरों का अलग नजर आता है साथियों का। अल्लाह पाक हमारा सब भाई को और हिम्मत दे, ताकि ये जो है एक पेशा है, जो ये इबादत भी है, इसमें हमारे बहुत सारे नुमाइंदे जमा हों और एक अच्छी प्लेटफॉर्म से असद भाई माशाल्लाह अच्छा काम कर रहे हैं सिटी प्लस क्लब में। अल्लाह पाक असद भाई को और परवीन बाजी को जो हमारी चेयरपर्सन आते हैं, इनको इसी तरह हिम्मत दे, हौसला दे, ताकि इसी तरह ये हम जैसे बंदों की एक पॉलिश करें हमारे ऊपर ना। पाकिस्तान जिंदाबाद, पाक फौज जिंदाबाद। मौजूद है डेली जानिसारे पाकिस्तान के ब्यूरो चीफ कराची सुल्तान मीर खटक साहब, मैं उनको वेलकम कहता हूँ, खुशामदीद कहता हूँ और उनसे गुजारिश करता हूँ कि आए, इज़हार ख्याल करें यौम दिफाए पाकिस्तान और कायदे आज़म की यौम वफ़ात पे। सबसे पहले तो मैं असद सईद खान साहब को मुबारकबाद पेश करता हूँ कि हर साल ये प्रोग्राम मुनक़िद करते हैं और जितने सीनियर साफ़ी हैं उनको इन्विटेशन देते हैं। और दफ़ा पाकिस्तान के हवाले से, कायदे आज़म के हवाले से बात यह है कि पाकिस्तान के हवाले से और दफ़ा पाकिस्तान के हवाले से प्रोग्राम इसलिए भी ज़रूरी है क्योंकि पाकिस्तान है तो हम हैं। पाकिस्तान का वजूद हमारे लिए ज़रूरी है। हम सबको दफ़ा पाकिस्तान के लिए मुत्तहद होना है और इसके शाना बशाना वर्किंग करनी है। और कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना साहब ने जो पाकिस्तान की सूरत में हमें एक तोहफ़ा दिया है, इस तोहफे को हम लोगों ने सबने संभाल के रखना है, इसकी तामीर और तरक्की में भरपूर हिस्सा लेना है। मैं असद सईद खान साहब जो है, जो सहाफ़त की यूनिवर्सिटी है, सहाफ़त में इनका एक नाम है माशाल्लाह। मुझे भी कोऑर्डिनेशन हो गया 4-5 साल से इनके साथ। बड़े नफीस और बड़ी अहम शख्सियत हैं, आप सब इनकी कदर करें और मैं इनका शुक्रगुजार हूँ कि आज इन्होंने हम सबको यहाँ इनवाइट किया है और यहाँ खिताब का मौका भी सब भाइयों को दिए। बहुत बहुत शुक्रिया, जज़ाकल्लाह, अस्सलाम वालेकुम। जी, मैडम आज़ाद राजपूत हमारे साथ है, मौजूद है, हमारी मेहमान है और सिटी प्रेस क्लब का हिस्सा भी है, तो मैं चाहूँगा आए, इज़हार ख्याल करें। मैं आज सिटी प्रेस क्लब में से गेस्ट यहाँ पे मैं जैसी कोई सहाफ़ी हूँ। मैं पाकिस्तान दफ़ा पे थोड़ा सा अपने मेहमान को बताना चाहूँगी कि ये हम जो पाकिस्तान में बैठे हैं, ये हम बड़ी आसानी से कह देते हैं कि हम पाकिस्तानी हैं। हमें इतनी आसानी से ये मुल्क नहीं मिला, बहुत मेहनत और बहुत कुर्बानियों से मिला है।
जिस पे हम खुद इंडिया से आए हुए हैं, हिजरत करके आए हुए हैं। हमें पता है कि हमारी नस्लें कितनी बर्बाद हुई, कितनी तबाह हुई, और हमें प्यार है इस पाकिस्तान से, हमें पता है। क्योंकि हमारे बच्चों को नहीं पता कि ये पाकिस्तान कैसे बना और कैसे बनाया गया। कायदे आज़म को पता है जिसने बनाया, या हमें पता है जिन्होंने कुर्बानियाँ दी। हम राजपूत फैमिली से तलक रखते हैं। हमारी राजपूतों की ये एक बहुत लंबी हिस्ट्री है कि जिन्होंने पाकिस्तान के लिए बहुत कुर्बानियाँ दी। इसीलिए पाकिस्तान की कदर करो और पाकिस्तान की कदर करना सीखो। आज हम जिस मोड़ पे खड़े हैं, मेरा ख्याल नहीं है कि हमें यहाँ खड़ा होना चाहिए था। हर बंदा अपने अपने लिए सोच रहा है, मगर पाकिस्तान के लिए कोई नहीं सोच रहा। तो खुदा रहा पाकिस्तान का ख्याल करो। उनसे पूछो जिन्होंने अपने बेटे खोए हैं, उनसे पूछो जिन्होंने अपनी बहनें खोई हैं, उनसे पूछो जिन्होंने अपनी माई खोई हैं, उनसे पूछो जिन्होंने अपने घर खोए। उनको बताए ये पाकिस्तान कैसे बना, और हम बड़ी आसानी से अपने पाकिस्तान को बर्बाद होता हुआ देख रहे हैं और खुश हो रहे हैं कि हमारे घर का चूल्हा जल रहा है, बस ठीक है। ये नहीं देख रहे कि हम कहाँ खड़े हैं। आज असद भाई ने ये प्रोग्राम रख के बहुत अच्छा किया। मैं फर्स्ट टाइम इनके प्रोग्राम में शामिल हुई हूँ और मुझे अच्छा लग रहा है कि हम सहाफ़ियों को ऐसा कदम उठाना चाहिए कि अपने मुल्क पे बात करनी चाहिए, अपने बच्चों को ये बताना चाहिए कि हमने ये मुल्क कैसे लिया और कैसे बनाया। ये नहीं है कि कायदे आज़म ने रात को ख्वाब देखा और सुबह को हमें पाकिस्तान मिल गया, नहीं। हमने बहुत मुश्किलों से ये पाकिस्तान हासिल किया। खुदा रहा इस मुल्क का ख्याल करे। हमारी जिम्मेदारी है, आपकी जिम्मेदारी है, हम सब पाकिस्तानियों की जिम्मेदारी है। बाकी असद भाई का प्रोग्राम बहुत अच्छा है माशाल्लाह। अभी कुरान खाने का भी इंतजाम था, यहाँ पे बहुत खुशी हुई मिलके असद भाई से कि माशाल्लाह बहुत अच्छा काम कर रहे हैं। अल्लाह पाक इनको हिम्मत दे, तौफीक दे, और इसी तरह हम सब साथ इकट्ठे होकर इस तरह अपने मुल्क पे थोड़ा सा काम करें। बहुत शुक्रिया जी।